जि'नें जि'नें लोकें अपने बक्खरे बक्खरे फील्ड च उपलब्धियां हासल कीती दियां न, उ'नें सारें गी चेता करने आं, सम्हालने आं, सम्मानत करने आं। परसों इस उत्सव दी शुरुआत होई ही ते उस मौके पर डोगरी संस्था ने डोगरी दे प्रतिष्ठित साहित्यकार, कलाकार, पत्रकार और बक्ख-बक्ख खेतरें च योगदान देने आह्ले, सेवा करने आह्लियें हस्तियें गी सम्मानत कीता हा। ते ओह् नौ हस्तियां हियां, जिं'दे च रायपुरिया होर और अपने मदन पाधा जी, शिव मेहता जी, साहित्यकार दे तौरा पर जनक खजूरिया, सूरज सिंह ते सुदेश राज, उषा किरण किरण, एह् महिला लेखकां हियां ते कुछ रंगमंच कन्नै जुड़े दे कलाकार हे। प्रीति दुबे, जिसने कंप्यूटर सॉफ्टवेयर त्यार करने च डोगरी दा योगदान दित्ता, उसगी कीता गेआ। सुरिंदर सागर, जेह्ड़े डोगरी टाइम्स दे कन्नै बड़ी देर जुड़े दे रेह्, जि'नें जि'नें डोगरी दे उत्थान दे सिलसिले च अपना अपना योगदान दित्ते दा हा। संस्था हर ब'रे चेचियां हस्तियें गी सम्मानत करदी ऐ। कल असें इक सैमिनार कीता हा आलोचना विशे दे उप्पर कि डोगरी साहित्य च जिस चीज दी जरूरत होंदी ऐ, अस उ'नें सीरियस मुद्दें गी लेइयै सैमिनार करने आं, ताकि इक ते अपने बच्चें गी, अपने शोधकर्ताएं गी दिशा निर्देश मिलन ते नमीं पीढ़ी जेह्ड़ी ऐ, ओह् साहित्य दे कन्नै जुड़ी सकै। ते अज्ज दा जेह्ड़ा असें समारोह रक्खे दा ऐ, एह्दियां दो कड़ियां न। साहित्य अकादमी च अवार्ड विनर्स जेह्ड़े न पिछले 3 सालें दे, क्योंकि 2 साल पिच्छे कोरोना दी महामारी रेही ते एह् चीज़ां खु'ल्लियै निं होई सकियां, उं'दा सम्मान कीता जाग। ते उसदे बाद ओह् बच्चे जेह्ड़े 12वीं च अव्वल पैह्ले 10 नंबरें पर औंदे न, उ'नें बच्चें गी एप्रीशिएट कीता जाग, उं'दा प्रोत्साहन बधाया जाग। ते जेह्ड़े टीचर इस दिशा च अपना योगदान दिंदे न, उं'दा बी मान सम्मान कीता जाग। ते साढ़े कन्नै अपनियां प्रमुख हस्तियां, जि'नेंगी अस, इं'दे कोला अस कि आशीर्वाद लैना ऐ, बच्चें गी इं'दे कोला आशीर्वाद दोआना ऐ। इ'नेंगी अपने डायरैक्टर एजुकेशन बुलाए दे न, अपने रजिस्ट्रार SMBDU च आए दे न। ते में समझनी आं कि साढ़ा प्रोग्राम इं'दे आशीर्वाद कन्नै अच्छा संपन्न होई जाग। जि'यां कर डोगरी संस्था हर साल डोगरी दिवस मनांदी ही, इस बारी जेह्ड़ा ऐ, इ'नें पूरा उत्सव 3 दिनें दा मनाया ऐ। ते जेह्ड़ा अज्ज दा दिन ध्याड़ा ऐ, एह्दे च जेह्ड़े साढ़े डोगरी संस्था दे और जेह्ड़े साढ़े डोगरी लेखक न, उं'दा बी उत्साह वर्धन करना, कन्नै साढ़े जेह्ड़े बच्चे जि'नें शैल नंबर लेआइयै टॉप कीता ऐ, उ'नेंगी बी सम्मानित करने दा प्रोग्राम ऐ। ते इस सिलसिले च में एह् आखना चाह्न्नां कि जेह्ड़ी डोगरी संस्था ऐ, एह् इक बड़ी बड्डी सेवा करा दी ऐ। जेह्ड़े साढ़े न्यू एजुकेशन पालिसी ऐ, ओह्दे च बी एह् ऐ कि मातृभाशा च बच्चें गी अस, निक्के बच्चें गी पढ़ाचै, ते एह् सानूं ओह्दे च गाइड करदे न, दिशा दसदे न, कि'यां कि'यां केईं अस बच्चें गी अग्गें लेई जा सकने आं। डोगरी भाशा जेह्ड़ी ऐ साढ़ी, होर ताकि तरक्की करै। ते में इस बारे च इं'दा धन्नवाद करना चाह्न्नां ते एह् आखना चाह्न्नां कि भाई, अस बी अपनी तरफा जेह्ड़ी ऐ पूरी कोशश करा दे आं, स्कूल एजुकेशन डिपार्टमेंट बी, कि जेह्ड़ा बच्चें गी अपनी मातृभाशा च गै जेह्ड़ी निक्कियां क्लासां न, ओह्दे च उ'नेंगी पढ़ाया जाए। सर, थोड़ा सा। ठीक ऐ, में इत्थै ठीक आं। सामने बैठ। अच्छा, आ जाओ, आ जाओ, इधर आ जाओ। Ready, sir. बड़ी खुशी दी गल्ल ऐ कि 19वां मान्यता दिवस डोगरी संस्था मना दी ऐ। असें सारें गी पता ऐ कि इक बड़ी स्ट्रगल होई, जेह्दे कारण 2003 दे बिच भारती संविधान दे बिच अठमीं शेड्यूल दे बिच डोगरी आई। लेकिन ओह्दे आने दे बाद असें केह् कीता कि असें कोशिश कीती उसी स्कूल तक लेने दी, यूनिवर्सिटी, विश्वविद्यालय तक लेने दी। ओह्दा बड़ा स्हाब कताब करने दी बड़ी जरूरत ऐ। दूई गल्ल ऐ, कताबां लिखने आह्ले बड़े न, छापने आह्ले बी बड़े न, लेकिन पाठक कुत्थै ऐ? अखबारें च आंदा ऐ कि नेईं आंदा? सोशल मीडिया च कंटेंट आंदा कि नेईं आंदा? इस सारे पर मिगी लगदा कि अज्ज जेह्ड़े अस इत्थै बैठियै गल्ल करगे और आने आह्ले वक्त दे बिच कि'यां डोगरी अग्गें बधाना, कि'यां social media, electronic media, print media च अग्गें लेना, असें लगदा कि अज्ज अस बैठियै इस बारे च अच्छी गल्लबात करी सकगे। धन्यवाद।